रक्षाबंधन एगो बस रेशम के धागा ना होला, बाकी भाई बहन के प्यार, विश्वास और साथ देवे के, उनके रक्षा करे के वादा होखेला। रक्षाबंधन सावन के पूनम के दिन मनावल जाला, जौने दिन बहन अपने भाई के कलाई पे राखी बांधेली और भाई उनके जीवन भर सुरक्षा देवे के वादा करेला। तार औरा सब जाना तनी कि रक्षाबंधन बांधे की शुरुआत कब से भइल। हम बताओ तनी आपके कि रक्षाबंधन बांधे की शुरुआत भइल कब से रहा। ये कहानी बा महाभारत काल की। जब श्री कृष्ण के एक बार उंगली कट गई तो द्रौपदी जौन रहली वो उनके अपन भाई मानत रहली। ऊ का कैली अपन साड़ी फाड़ के उनके घुआ पर बांध देली। तब श्री कृष्ण उनके वादा देना मतलब वादा कहना उनका से कि हम जब तक जियब तहार जीवन भर रक्षा करब। रक्षाबंधन के दिन बहन अपने भाई की कलाई पे राखी बांधेली, उनका के मिठाई खिलावेली, भाई उनके उपहार देना और साथ ही ये वचन देना कि हम जब तक जियब तोहार रक्षा करब, जब भी जरूरत हुई तेरे साथ हम खड़ा रहब। ई त्योहार बस भाई बहन के प्यार और मिठास के नावा, बाकी हर रिश्ता के मिठास के बढ़ावेला। आप सबके रक्षाबंधन के ढेरों शुभकामनाएं। तो ई रक्षाबंधन अपने बहन भाई के फोन करी, मिल सकी तो मिल के राखी बंधवाई, काहे से कि रिश्ता के मिठास यही बंधन में बा। अगर ये वीडियो आप सबके पसंद आई होके तो ज्यादा से ज्यादा शेयर करी अपने परिवार वालों के साथ, अपने दोस्तों के साथ, चैनल के सब्सक्राइब करी। हर हर महादेव।